RDX Chhattisgarhi चैनल ला देखे बर सब्सक्राइब बटन ला दबाओ अउ एक घंटी ला बजाओ, ताकि जल्दी मिले आप मन ला वीडियो के नोटिफिकेशन। जिनगी के नइ हे ना ठिकाना। ये हे रईस बाप के टूरा, जेकर नाम हे अमर। ये इतना गाड़ी स्पीड चलाथे, इतना स्पीड चलाथे कि देखने वाला के हालत खराब हो जाथे, हक्का बक्का रह जाथे, इतना स्पीड चलाथे गाड़ी ये। अपन बाप के एकलौता टूरा ये लड़का ह। बाप के पैसा ला पानी के तरह उड़ैया ये टूरा ह। ओकर दू झन सिधवा संगवारी, एक के नाम हे भोला अउ एक के नाम हे कबीर। अमर पढ़ाई लिखाई ला छोड़ के गाड़ी में घुमई, पैसा उड़ई, एकर रोज के बूता हे, रोज पैसा उड़ाए। एक दिन जब तीनों संगवारी मिलिस, तब का होइस, देखथन। बस, कहाँ ले भाई, कहाँ चल? गाड़ी वाड़ी कुदा रहे, थोड़ा धीरे चलाया कर भाई। नहीं भाई, मोला बोल रहे, अउ काम बूता नहीं करता, स्कूल ला छोड़ दे। और भाई, बाइक है, पैसा है जेब में, अउ का चाहिए यार? बोल भाई, गाड़ी मोटर आत रहे, थोड़ा देख के चलाया कर। हेलमेट लगाए लगे, ऊपर से कोई फर्क नहीं पड़े। मैं सब संभाले हूँ ना। अब हीरो हन तो हीरो बनो भाई। बाप के पैसा, बाप के पैसा नहीं उड़ावा, कहाँ जाई? चलो ठीक है भाई। ये साले पगला गे गा। हाँ। आए दिन हो गए, बरा रे, बरा रे। हेलमेट भी नहीं लगाए। अब संगवारी एक समझा देथन। साले नहीं समझ के काय करबे गा। भले पैसा वैसा है, थोड़ा देख के चलाएगा। चलाए, पैसा काम नहीं आए। तो जिंदगी एक बार। अबे ला कथा। चल रे भैया, अब का करबे? हमरो मन चलथन। हमरो काम बुता हे। कुछ दिन बाद फिर तीनों कोई मिलिस अउ फिर का का गोठिस, फिर सुनथन। हाँ यार, कहाँ हो यार? बस ये रायपुर जाबो भाई। चलो ना, चलथन घूमे बर। लाइन साइन मारना है, घूम घाम के आना है, माल वाल पटा के यार, अउ का। पैसा के टेंशन मत ले भाई, ते हाँ, बाइक के घलो टेंशन मत ले, सब है मोर पास। साले लाइन मारा, कहाँ जात हे? रात दिन घुमाई के ओखा। गाड़ी पाए, गाड़ी पाए हे तहन। कोई बैठार के लेगत रहथे भाई, आज एक जन रहे। कहाँ बे? भाई, रायपुर जात हो। चलो, जाओ क्या? मिलही ना, टेंशन मत ले। ले रे भाई, रही तिही माल वाल के संग। चलो, मस्त घूम के आबो रायपुर, रायपुर यार आपका। नहीं यार, हमन ट्यूशन जाथन, पढ़ाई करना है भाई। तोर का यार, गाड़ी है, मोबाइल है, बस घूमत हस। हीरो का दिया था क्या? हीरो का आओ दिया तो का था। भाई, तो चलो ना यार, आज बर तो हमन घूम लो मोर साथ। नहीं लागे भाई, हमर पढ़ाई भी कर दी। हीरो का आओ दिया तो का भाई, तो चलो ना यार, आज बर तो हमन घूम लो मोर साथ। आज बर घूम लो ना भाई मोर साथ। रायपुर चलो। ना, चलबो फिर कभी। चलो ना यार, मस्त घूम के आओ आज रायपुर। पढ़ाई है भाई हमार, नहीं छोड़न यार। पढ़ाई वढ़ाई बाद में बनत रही ना, कल भी तो पढ़ लो, पढ़ाई तो रोजे यार, आज बर घूम लो मोर साथ। नहीं यार, ते जब ले पढ़ाई छोड़े, तब ले घुमाई फिरे ये पगला तोरो। तो अउ का जी, अउ का काम बुता है नहीं है, दादा के पैसा है। काम। चलो ना साले, रह रहा तुम कुछ नहीं कर सको पढ़ाई के अलावा। हर दिन बाइक में मौत संग खेल खेले, लेकिन एक दिन जब मौत ह ओकर ले जीत गे, स्पीड में जीत गे। जिनगी के नइ हे ना ठिकाना। जिनगी, जिनगी। बाप के पइसा काम नइ आइस, रहीसी काम नइ आइस, मौत के मुंह में चल दिस बिचारा अमर। कोचिंग ले आत आत दुनों संगवारी देखिस, दुनों के होश उड़ गे। अउ त का भाई, त चलो ना यार, आज भर तो हमन घूम लो मोर साथ। ये तो गया यार, खतम हो गया पैसा। एम्बुलेंस यार, फोन कर पुलिस का। अगर हेलमेट रतिस या स्पीड कम रतिस अउ उल्टा साइड से नइ आतिस, मोबाइल में नइ गोठियातिस, त जिंदा रतिस अमर। नाम अमर हे, लेकिन गलती काकरो माफ नइ हे। अपन अपन माँ बाप के दुलारा वो संगवारी हो, आँखी के तारा वो, परिवार के सहारा वो, त लापरवाही से बाइक मत चलाओ। घर कोनो रास्ता देखत होही का? जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर RDX छत्तीसगढ़िया चैनल में ये अभी जो वीडियो बनाए हन, ओकर पीछू बनाए के कारण ये हे, आए दिन छत्तीसगढ़ अउ पूरा भारत देश नहीं, पूरा विश्व में इतना एक्सीडेंट होत हे। अब एक्सीडेंट होए के कारण का हे? लापरवाही। हर व्यक्ति ला अपन जान के कोई कीमत पता नहीं हे, लेकिन ओकर दई ददा हे, ओकर परिवार हे, ते मन ला परेशानी होथे। त मोर ये वीडियो में समझाए के पीछू कारण ये हे कि अपन ला नहीं तो कम से कम अपन परिवार ला देख के जियो। अउ हो सके त गाड़ी चलात चलात मोबाइल में बात मत करो, हेलमेट लगाओ, ताकि कुछ अच्छा हो। अभी देखे जात हे, सड़क दुर्घटना बहुत होत हे। आज जात लड़की लड़का मन ह हमेशा गाड़ी ले स्टाइल मारे के चक्कर में लहरा लहरा के चलात रथे अउ उसने गिर जथे। त ओ मन गिरथे त अतनी लाएगा, उखर दई ददा घर में हलाकान हो जथे। अब लइका निकले हे, पढ़े ब गे हे, ओ पढ़े ब गे हे, आही कहाथे, अउ देखबे त उखर खबर मिलत हे एक्सीडेंट होए कहिके, त ओखर से बहुत दुख होथे। त थोड़ा संभल के चलो भाई हो, हमर वीडियो बनाए के लक्ष्य यही हे। अउ वीडियो देखे बर लाइक करो, अउ कमेंट करो, अउ लाइक करो, अउ नवा नवा अपडेट पाए बर सब्सक्राइब करो। लाल घंटी दे हे, लाल बटन ओला क्लिक करो। क्लिक करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमारे देश में हर रोज कई लोग सड़क दुर्घटना का शिकार हो रहे हैं। इनका कारण है स्पीड चलाना, मोबाइल में ध्यान वाहन चलाते वक्त रखना, बिना हेलमेट के बाइक चलाना। थोड़ी सी सतर्कता आपकी जान बचा सकती है और घर उजड़ने से बचा सकता है। ध्यान रखें, सतर्क रहें। जय छत्तीसगढ़ महतारी। वीडियो बने लागिस होही त सब्सक्राइब बटन ला दबा दो अउ घंटी ला बजा दो। लाल रंग के सब्सक्राइब बटन, उही ला दबाओ अउ घंटी ला बजाओ।